अरे के रे को बजता ना को बजता। अरे टाइम हो गई भैंसिया लगावे के रे। साला गोलुआ कहाँ गइल बा? छाटी उटी काटे बा। साला ले हना यार केला गाज दे ले बनी ओकर ठिकाने नहीं बा कहाँ घूमता। आज पाए तो सारा वो मोटे मड़ के सारा चर्बी निकाल दे। गोलुआ गोलुआ रे ए मोटका गोलुआ आ सरल का छोड़म ना न दो रे ठौ दहाले का रे साला न दो बस आता साला उदहाले ना आइगा। अरे मांगा रे आइए आज गोलुआ का टंगड़ी साला का तूरा तो का खियाई बैठौले बना टेंशन ना ले। अरे उजारी अरे ते बार एकदम सुधारी काहे ना मारे ले 3-4 दिन ले ओके तब वो खियाई छाटी काटी दे रोज भाग जाता। अब नाले में कुछ बोल रही नहीं बा। अरे दादा रे दादा पानियों नहीं खा डाल रे सर। आज कहाँ बा पाए तो इना धुआं ने सरौ के आज दिमाग उनको ठंडा हो जाए। टाइमो के ना बतौलस ये 3 बजे के 10 मिनट बतौलस ये। अभी ले भैंस लगली सना छाटी कटाए ना आज हम सूत के ने बुढ़वा पाए तो हम कल धोई तो तो ये आज साइकिल उठा के कहाँ बाने सरौ पाए तो बहुत लग है सुधारी आए तो ओकर छोड़ दिए सुतारी तोने को सीधा भैंस बारी से मारे ली सहजे ना तब कहाँ ला सारा काम घूम करी मार ओकर चुतरी उतरी पूरा फोड़ दे। आवा तो आज आई ने मार के खूना खून खोली तब खियाई पेट भर देख वहरिया ताक तोरा माई के वहरिया ताक इन्ना लेहना यान के धैले वाले पूरे खाती अरे हम मोटा की खाती यान के धैले वाले साला भाग गई। आज पाए तो उनके डंडा से काटो चलो भाई साइकिल उठा के ना बना दे बढ़िया से ना खास यान के धैले वाली साला भाग गइल बा ना पाता हो गइल बा लइका कुल के संगे बिगड़ गइल बा। तू लगा आवे लू जब लिपस्टिक लेला यारा जी तो अप लागे लू कमरिया यार रुका हबली में चलबा अरे हबली में चलबा। अरे साला ते कहां चल रे कहां जात रो तू जुके छोड़ दिया गवा चल चला सर उतना गोड़ कटल बारू को बैठ जाए दो। चली चल आज गोलुआ के मारो। अरे लागे लू तू सरसों के जाई सर अरे सब काय का पाओ तरी रे सर उताई हवाई जहाज चला तो पैदा भेला लखा का चलो ले रे तेरी गलियों में मैं आया अच्छा गया रे लाया राजू जिला को अपला गेलो कमरिया गोलुआ का है। हां बाबू देखली है कहां गइल है ए उत्तर उड़ गइल बा उत्तर उड़ गइल है। हां उत्तर तो बहुत बा काठमांडू बा नेपाल बा भूटान बा भूटान बा हां भूटान ना गइल बा नेपाल गइल बा ए गोरखपुर के उत्तर त्रिवेणी के भीतर बा। चल ले गोरखपुर के उत्तर त्रिवेणी जी के भीतर चल भाग में लड़ा साला ना रे ना अब ये क्या गिर गिला उधर अब अभी मर जाए गड़िया का मत पुतले मारो गड़िया का पुतले मारो भैया के मारो बेटी चोदो तना पटक दे रहा भैया क्या पुतले बारे पछवा देखा तुमने का पुतले रे लाई देखा भाई कान छोरा बाहर से सारा भीमला पर भाई यही जा और चलो चल साला उठा सा
तो उतना हमार गोर नहीं कटल तो तक दे हलाई ना रे बाबा पर हम चला भैया हम चला हां चला मल्ले वाला दिमाग पगला चल ना रे हम तो पटक दिया रे गोलुआ रे